में लवना लकड़ी नहीं के मन करता ना कि सही भेत ना हमार मन उजाइल लता ना न सुतले बनता न बैठले बनता मन ये करता कि कहाँ चल जाई। एगो तो मौत की वजह से हम परेशान हो गइल बनी सोचिए डाल लग गइल बा घर में झबरी झबरी अरे का है चेहरा उतरले बड़ का बात बा। अब देखी गलती कह के मत पूछी कि काहे चेहरा उतरले बाड़ू। देखो ढेर गुस्सा मत ठीक न बिया कइले बनी काहे खातिर शांति घर में रखे खातिर घर में। देखो झबरी तोके नौकरानी बना के ना तोहार ई घर है कि भाई तू संभार तोहार घर तू कुछ कर चाहे मत कर और का लेकिन घर के हम खाना बना के दिन सबके देवल करी हम नौकरानी ना हो मेहरारू हो हमार ठीक बा ना। और हाँ बियाह कइले बनी ऐसे कि मान ला कि छोट एगो बच्ची बिया ओकरा के सेवा पानी बढ़िया से तेल लगा के तनी मालिश करके तनी पोसा पाला ओकरा के मानो जानो के भले तोहार ना ये बेटी हमरे ये लेकिन बियाह वही खातिर कइले बनी कि सेवा पानी करे खातिर कमी हम करत तनी आप हमके बता दे। अब ये देखा तनी कि खाली बरबर चेहरा उतरले रहत और हमके ठीक लगता है ऐसे उतरले बनी हम लइकी अब थोड़ी खिसियाल बनी हम आप पे ना खिसियाल बनी कि तबीयत खराब दवाई नहीं खिलिया के देत। अरे देखो झबरी ऐसा कोनो बात नहीं खे दवाई लेके आवत है तबे कबर जाई दवाई बुखार बा ठीक बा हाँ। कोनो ई लागेला कि हम दुश्मन लेखा जानी ना हम समझी ना कि हम ही पैदा कइले हैं समझनी। देखो झबरी ऐसा कोनो बात नहीं के आ तनी बार ब्यूटी बना के रखल जाला पब बना के रखल जाला कि पूरा बुखार नहीं पूरा बार झाड़ ले बड़ू कैसा लगा तड़ू। अब पसंद आपके होइए गइल बनी अब केहू गन घर में रहब त का ठीक बा ना पसंद हां पसंद ही तो बात के अलग बाटे बस हम समझा के तनी जा तनी बाहर कुछ काम बा खाए वाला बुच्चे के ले सब ठीक बाटे अब बढ़िया से तनी को बोला के खिया दो अभी तोहरा के जानत नहीं खे ठीक न और पहिलकी माई के याद करे ले ठीक बा हम समझा देले बानी ठीक बा हमारे हम झबरी ठीक बा बाय। वो झों से जब आओ तो तब खाली लड़की के बात बतियाता हमरा बारे में तो पूछते नहीं खे कि तू ठीक बाड़ू कि ना खइलू पियलू कि ना खाली लड़की के बात लड़की के कामे तमाम कहते ही रुक जा। बुची बुची रे कल तोर पापा काली आई रहू समोसा सुन आई तोर नौकी माई आइल बिता खनिया नौकी माई आइल बिया तो के मन जान करे ले पाउडर लगावे ले आई काजर उहे ना लगैली बिया वो नहीं लगल तू अपन से कल बड़ी हाँ सुना ना आ तू कहता ना में कपारा में ढील डाल ली बड़ी रे काहे जात होने की घर दुआरे रे आ देखे ली ओकर लइका पे कहवे ना हमनी के घर में से झगड़ा भइल बा घर मत जो ठीक बटे बियाह शादी कोई ना त लइकिया खाली अपन नौकी माई भीरी रहो हमार खात रहो का जाना त नहीं रहो ओकरा बारे में पागल हो गल ना हऊ माने हम पागल भइल बनी देखल हुआ अरे सही से बते बुचिया माई मरलस आई काजर हम कई के भेजनी है। अच्छा तू कहलू हो एहो ढानी झूठे बोले ले का रे हैं जितना हमनी का दुआ जो जो कर सकन मांगे मैं से भेज दी के मारो 4 लात औरी देख हम जब तक ले अपनी काने ना सुने नहीं आँखी ना देखे ना हम केहू के बात ना पड़ती यानी हो सकता तू झगड़ा का लगावा झगड़ा लगावत नहीं ना हम बिचाव में का कहल जाला एथी भइल बनी सूप ना खा जा खाना मांग के माई से खा लेता जाता जो खोले नहीं खेल लड़की एकदम साने सूखल जाती है जो रे जा हम जानते नहीं कि उन्हें देखा तो खेले जाए खाती के चल तो तार मार के गोड़वा तोड़ देता नहीं कि ना को अब देखू हो देखनी है ना गइली है लड़की खाना मांगे खातिर तो मार के ओकर बापा बिस्कुट ले रहला आ बिस्कुटवा छीन के अपन गबुर गबुर खाए लगल है लड़की के मार के भगा देलस है हम जइया देख लेब ना जे हम देख लेब ना त ये उनकर तीनों तिरलो के देखा हमरा के बुझत नहीं रहुआ हम तो रोज देखत नहीं रहुआ नहीं की देखत ऐसे से कहत नहीं हमरा के आखिर हम कैसे कर बात मान जाई हैं कहीं हम जाके बोली या कहीं झूठ हो जाए तो हम कैसे अच्छा ठीक बाटे एक दिन ना एक दिन तो पता चलिए जाई देखो कहीं क्यों ना बकरी पड़ल बे भिंडी में हाँ मयूरी कुल ठीक हो अपन बता। अरे हम ओकरा के घर में रहे देव तो के पता बाटे वो भले कोई के जवन जाना जाना हम मिलाई ना माने उनके एहसास ना होखे आ कि हम उनकी लड़की के संग एगन करी ना ओन्हे में तो जवन ना करे के तवन गति करबी तो बुझत का बाड़ी आखिर तो तोर न बेटी हई हम तो जब माइए करी तो लड़की ना करी अपन कुल ठीक बटे अभी हम ना आए ठीक बा अभी हमके मत बोलाओ ओकर काम तमाम कर लेम आ तब मम्मी के खाना दे चल ठीक बा रख तनी बाद में बतियाई ठीक बा का कहली हां
का काली है मुझे छोस मत कर के छोटा धके उखाड़ दे कि कई बार चल जाए लाज शर्म ना गई एगो तो मर गई मुँह झांसी लेकिन हमारी कपार पे एक रख के छोड़ के आफत भी बच चल गई ये बता कोनो बात हो ना अपने बाप से बता देबी समझ लो कि जना तो हर ले समझ लो मुँह झांसो कहेंगे लाज शर्म नहीं के लागत कह के तो ना खाए के चाहिए रे जब देखा तब मम्मी ने खाना देबी कहले रहती है जनमता अपनी माई के तो खाई चबा गइलू अब का हमरा के खाई चबा पे लागल बड़ू हैं देख बाल्टी में कपड़ा धोले बनी ठीक बटे आ ले जाके पसार के और चूल पोत के बर्तन धो के कुल काम करके रेडी रख नहीं तो हम फोड़ देब भाग जाइबू अब घर में हम ताला लगा के रखब हो मुझे से तनी सुख कहीं बतिया तनी चैन से तनी बैठ तनी न दिन भर दौड़ल रहती मम्मी रे खाना दे नौकर हैं हम इनके लाते लाते मार के काम कराओ तनी रुक जा अरे बुचिया काहे रोत रही रे कहाँ भी माई तोर दादी तोर के बिया का बात बा बोलना काहे रोत रही बोलू मरला से मम्मी मरला से तो के बोलू मरला से जान गेल बानी मरले बिया ओके हमको आली समझौले बानी कि बेटी से तनी संस्कार बढ़िया से सेवा पानी करे के चाहिए तो ओकरा बुझात नहीं के बुझत नहीं के ना कि हमार लड़की ना हिय दूसरा के जमल हिय ठीक बा तनी झबरी रुक तोरा के समझौले रहनी है तोरा के समझ तोरा आय कि तो लड़की को बढ़िया से करे के चाहिए हैं का कहल रहे हैं हमरा से गलती हो गई का गलती हो गई का गलती हो गई मारा करके मारा के हुए त हम कोई बात पर विश्वास ना करी आया खाना के लड़की रोवत है पूछ के का करत नहीं हैं पूछ की लड़की करे बिया कहले बिया खाती का कहले बिया बिया एक दिन लड़की का कहले बिया का कहले बिया पूछू ना अरे ओ विश्वास कर लिया ये बचिए बताओ है कहल सत्ता में रोज रोज लड़की का मारा तोर लड़की रहते ना मनतियो के ना दूसरे में कर रही हां हमरा के माफ कर दे तोरा के हैं डॉक्टर हैं तक और जान माफ कर दे दाई हो दादा तो मोर बुआ की छोड़ब ना करे मम्मी जबरा के बच्चा बिना बाले को करो ये बिना शादी करो छोड़ दे ना करी गलती रे ना करी गलती अरे कबो सुधारी ना रे माई ना सुधारी एकर तो पूछ की का चाहती है का चाहता रे झबरी अरे झबरी ना तो अबे कबार दे का चाहता रे हम बढ़िया से हां बढ़िया से तोरे इतना ना इतना मारती पीटती का चाहता रे झबरी शहर में की जानी तो लड़का भाई नहीं खेत एक घर में बाजी ना रह जाई ना हम कहां जाए मम्मी जी तक तू घर से है नहीं तक है नहीं आयो मम्मी जी घर से निकल तू निकल तोर का घरवा से निकल जाना से का हो आपके हमारे से हाथ मत जोड़ा ठीक बटे हां हमरा के तू धमा कर दे हमरा से माफी मांगता नहीं बियाह ना करत रहे हम पानी की आ जाई त कम से कम लड़की के त फैसला लड़की खातिर बियाह करल आ तो करे ना खाना दे तो ना पानी दे मम्मी माफी मांगे का बना तो है लड़किया से माफी मांगो कि आज के बाद ऐसा ना कर और हाथ बात कर चल गोर पकड़ माफ कर दो हम अपना लड़की लेकर तारा के जाना हम तारी सामने हां तब ले दुश्मन जानत रहली छ अगर याद हो कि आ ढंग से उसे रहे के होई त कायदे से घर में रहो ना तो चल जा और हम बोल दे कि हमरा से मतलब ना रखी ठीक ना अपन जाके होनी मड़ई सड़ी में सूती लड़किया खातिर बियाह कई के लिए और रहल है घर में बता बड़ हो जाई बियाह शादी हो जाई त अपना घरे दुआरे चल जाई हां तू माने चाहत रह कि फैल के रही भाई आज के बाद से हम अपना लड़की लेकर एक रख चल ले लड़की के ना हवा बारह झाड़ जो तोरे रहते हुए है कुल करती है अरे ज्यादा हो लात के आदमी न बात से ना माने ना लाते से लाते खाली फिरा गई दुलार प्यार देत रहनी है यही से मनवा हां ना ई कुल के जानकारी रहल आतना ई चिकन बतियौत रहली है ना लड़किया के जानता हम जान की जान से भी अधिकार जानतिया ऊ तो ओनी तो देखत त रोवत ये त कने का भइल रे हां त पापा को मम्मी के मारे पापा से हम ना बतानी हां आ मम्मी हमके मरला से बताव हां एतर नहीं मुआ गई हो दिन रोज रोज हम देखत रहनी है बगल में बार रूम नहीं खिलो सुधरिए जइहन ए बार आई हो रहो तो हमारा बतिया पर अथी लागत रहला झूठ बोलत रहनी है हम कतना सच बोलब तो झूठे कहाई